کشمیر نیوز میں ایک بار پھر آپ کا خیر مقدم ہے۔ جموں کشمیر نیشنل کانفرنس کے صدر ڈاکٹر فاروق عبداللہ کی رہائش پر 4 اگست کے بعد پہلی بار میٹنگ ہوئی۔ میٹنگ میں پارٹی کے ساتھ وابستہ چند لیڈران اور دونوں ممبر پارلیمان بھی موجود رہے۔ ڈاکٹر فاروق عبداللہ نے میڈیا سے بات کرتے ہوئے کہا کہ وہ آج دیکھنا چاہتے تھے کہ کیا وہ یہ میٹنگ کر سکیں گے۔ میٹنگوں کا دور کل اور پرسوں بھی جاری رہے گا۔ فاروق عبداللہ نے کہا کہ وہ چاہتے ہیں کہ محبوبہ مفتی سمیت سبھی لیڈران کو رہا کیا جائے۔ وہیں ان کا کہنا ہے کہ وہ ان کے ساتھ بھی رابطے میں ہیں۔ آج مقصد یہ تھا کہ دیکھنا کہ کیا سچ مچ ہمارے ساتھی نکل سکتے ہیں، آزاد ہیں، گھوم سکتے ہیں آزادی سے جس طرح آپ گھوم رہے ہیں۔ یہ مقصد تھا۔ آج سیاسی مقصد اتنا ہی تھا۔ جب تک ہم ساتھیوں کو سب کو نہیں دیکھیں گے آزاد، اس کے بعد ہم لوگ بیٹھیں گے اور ہم لوگ سب چیزوں پہ آپ کے سامنے پورے کھلم کھلا آپ کے سامنے بات کریں گے۔ No, these are the 4 you have seen. I am going to try and see that others that are locked in. Tomorrow I'll call in 5 more. Then we were 16 of them who are locked in. The point here today was that are they free? They have come, alhamdulillah. I'm grateful to God and to the court and our lawyers who fought for them. They have come. I hope that the others that I'm going to meet, they're also going to come. And I hope that they are going to be free permanently and not just for one meeting with Farooq Abdullah. Dr. August 5 decision prove you wrong and prove the NC's politics wrong. What happened on August 5, 2019? I want to add something. Let me tell you, we have never been proved wrong. We will never be proved wrong, and we will stay to our death day on what we believe should be done. I'm in constant touch with her. So are you going to I fight keep for on our freedom speaking as to well? her. And therefore, she is part of that declaration that we made here. She is signatory to it. پورے ملک کے ساتھ کانگریس نے کشمیر میں بھی راجیو گاندھی کا یوم پیدائش منایا۔ سری نگر کے کانگریس بھون میں تقریب منعقد ہوئی اور راجیو گاندھی کو خراج عقیدت پیش کیا گیا۔ مقررین نے راجیو گاندھی کی خدمات کو یاد کرتے ہوئے کہا کہ انجانی وزیر اعظم نے دور اندیشی سے کام لیا اور ملک کے لیے جامع پالیسی بنائی تھی۔ انہوں نے کہا کہ انجانی وزیر اعظم نے ملک میں پنچایتی راج اور کمپیوٹر کو فروغ دیا تھا۔ اس موقع پر کانگریس کے جموں کشمیر صدر جی امیر کے علاوہ دیگر لیڈران موجود رہے۔ بہت کم ٹائم میں ایک ماڈرن انڈیا، ایک 21ویں صدی کا ایک پھلتا پھولتا بھارت، اس کا نرمان، اس کا سپنا راجیو گاندھی نے دیکھا تھا، جس کے تحت انہوں نے کچھ اقدامات اٹھائے تھے، چاہے جس میں پنچایت راج کو مضبوط کرنے کا عمل تھا، چاہے ملک میں کمپیوٹرائزیشن کا پھیلاؤ۔ سارا دیش جانتا ہے کہ یہ راجیو گاندھی جی کی دین تھی۔ اس موقع پر جی امیر نے بی جے پی پر الزام لگاتے ہوئے کہا کہ کشمیر میں لوگوں سے کورونا کی آڑ میں انتقام لیا جا رہا ہے اور یہاں کی معیشت کو تباہ کرنے کی غرض سے یہ سب ہو رہا ہے۔ میں نے یہی کہا، کووڈ بیماری ہے، ہم اس سے انکار نہیں کر رہے ہیں، یہ پورے عالم میں ہے، مگر کووڈ کے باوجود جن جن ملکوں نے اور جن جن ریاستوں نے اپنے لوگوں کو سروائیول بھی ساتھ ساتھ دیا، پیکیجز دیے، راحت دیے، مگر واحد ایک جموں کشمیر اسٹیٹ ہے اور اس میں بھی کشمیر، میں دل کھول کے بول رہا ہوں کہ اس میں بھی پرٹیکولرلی کشمیر کے لوگوں کو اور کوئی بہانہ نہ صحیح اس کووڈ کے بہانے سے اکنامکلی پسماندہ بنانے کی سازش ہے، اور جس کو ڈے بائی ڈے اس کو امپلیمنٹ کیا جا رہا ہے اور اس بیکورڈ بنانے کے چیزوں کو پوری طرح سے مانیٹر کیا جا رہا ہے کہ کسی طرح سے کشمیر کا آدمی اکنامکلی، وہ میں نے کہا ریڈے والے سے، ٹانگے والے سے، سومو چلانے والے سے لے کر ہوٹلیئر تک، انڈسٹریلسٹ تک، وہ ہر طریقے سے اس پر کارڈن کیا جا رہا ہے تاکہ یہ کسی طرح سے پھیلاؤ نہ کرے، یہ کوئی دال روٹی نہ کمائے اور 200 لوگوں کو روٹی نہ کھلائے۔ جموں کشمیر کانگریس نے آج انجانی وزیر اعظم راجیو گاندھی کی یوم پیدائش کے موقع پر جموں میں مختلف تقریبات کا انعقاد کیا۔ مرکزی تقریب جموں کے شہیدی چوک میں پارٹی ہیڈ کوارٹر میں منعقد ہوئی، جس میں پارٹی کے سینئر لیڈروں، سابق وزراء اور پارٹی کارکنوں نے انجانی قائد کو گلہائے عقیدت پیش کیے۔
इस मौके पर पार्टी के चीफ तर्जमान रविंदर शर्मा ने कहा कि कांग्रेस के हर कारकुन को राजीव गांधी के दिखाए हुए रास्ते पर चलने की ज़रूरत है। उन्होंने इस मौके पर मुल्क और जम्मू कश्मीर में कोविड केसों में इजाफे पर भी तशवीश का इजहार किया। हम कहते हैं कि जो वर्ग इससे प्रभावित हुए हैं 2 करोड़ के करीब नौकरियां गई हैं, ये सरकारी आंकड़ा है और वो सरकारी आंकड़े से पता चलता है कि कितना बड़ा नुकसान हुआ आर्थिक तौर पे। सरकार को चाहिए कि वो तमाम वर्ग जो इस वक्त जो है वो आर्थिक मंदी में हैं, आर्थिक तंगी में हैं, रोजी रोटी के उसमें हैं, तो कई सेक्टर हैं, उन सबको किसी न किसी तरीके से राहत पहुंचाना सरकार का काम है। और उन चीज़ों के लिए जो कांग्रेस पार्टी और दूसरों के भी सुझाव लेकर के देश एकजुट होकर के कोरोना से भी लड़े, उन लोगों को उठाए जो लोग इस वक्त संकट। बीजेवाईएम कश्मीर डिस्प्लेस्ड डिस्ट्रिक्ट ने जगती में तकरीब मुनक्किद की। उन्होंने शहीदों के लवाकिन को ज़बरदस्त खराज तहसीन पेश किया, जिन्होंने कौमी मफादात के लिए वादी में अपनी जानों का नजराना पेश किया। बीजेवाईएम के डीडी की टीम ने सदर बीजेवाई के डीडी राहुल कौल की सरबराही में श्रद्धांजलि समारोह का एहतमाम किया। समारोह के मेहमान खुसूसी चंद्रमोहन गुप्ता, मेयर जेएमसी और वबूद गुप्ता थे। प्रोग्राम का आगाज़ शोहदा की याद में मेहमान खुसूसी के ज़रिए चरागा रोशन करके किया गया। तकरीब में शोहदा अजय भारती पंडिता, देव दीपक सोसो, मरहूम संजय कौल और मरहूम एमएल चौधरी के अहल खाना को मेहमान खुसूसी और दीगर मुअज़्ज़िज़ीन ने एजाज़ से नवाजा। खिताब करते हुए मुकर्रिरीन ने लेफ्टिनेंट श्यामा प्रसाद मुखर्जी के साथ मौजूद तमाम शोहदा को याद किया, जिन्होंने कौम के लिए अपनी जान का नजराना पेश किया और एक देश में एक 2 विधान 2 प्रधान और 2 निशान नहीं चलाने के नारे लगाए। चंद्रमोहन गुप्ता ने इस मौके पर कहा कि हमारे शहीदों की कुर्बानी रायगा नहीं जाएगी और वादी में कश्मीरी पंडितों की बहाली के लिए अब ज़्यादा वक्त नहीं है। आज यहाँ पे जगती में जो हमारा भारतीय जनता युवा मोर्चा है, माइग्रेंट सेल जो हमारा डिस्प्लेस सेल है, उनका प्रोग्राम है, जहाँ पर शहीदों को याद किया जा रहा है, शहीदों के शाम शहीदों के नाम। और यहाँ पर हमारे संगठन के काफ़ी लोग आए हुए हैं। मैं देख रहा हूँ कि जब हम छोटे थे बाल्यकाल में तो ये सोचते थे कि ये हमारा जो कश्मीरी समाज है, कश्मीरी हिंदू समाज, एक कलम है इनके हाथ में, कलम से। लेकिन जो आज इन्होंने पिछले 30 सालों में शहादतें दी हैं, तो वो शहादतें दी हैं, चाहे आर्मी में जाके, पुलिस में जाके, अलग अलग एजेंसीज़ में जाके काम किया है अपने देश के लिए, समाज के लिए, वो सराहनीय है। जिन लोगों ने शहादतें दी है, टिकाला टिप्पू से लेके आज तक जितनी भी शहादतें हुई हैं, आगे भी शहादतें इस कश्मीर के लिए, देश के लिए हमारे आर्मी के लोग, सिक्योरिटी फोर्सेस के लोग, सब लोग दे रहे हैं। वो दिन दूर नहीं जो हमारा एक हिंदू मुस्लिम भाईचारा है पिछले हज़ारों साल का, हमारे पुश्तों का, वो दिन दूर नहीं। जो कम लोग हैं वो से 5-7% लोग हैं फिर दोबारा हम उसी भाईचारे में जी। ऑल स्टेट कश्मीरी पंडित कॉन्फ्रेंस के सदर और मुमताज़ समाजी कारकुन एडवोकेट रविंदर रैना का आज सुबह जम्मू में वाक़ उनकी रिहाइशगाह पर इंतकाल हो गया। वो 66 साल के थे। मरहूम के लवाकिन में उनकी बीवी और एक बेटा है। एडवोकेट रविंदर रैना न सिर्फ एक मशहूर वकील थे, बल्कि कश्मीरी पंडित बरादरी के एक मशहूर समाजी कारकुन थे। उनकी आखिरी रस्मात आज से पहर को मुनक्किद की गई, जिसमें समाज के मुख्तलिफ तबकों ने शिरकत की। उनके साथियों ने रविंदर रैना की तरफ से तमाम समाज के तबकात के गरीब लोगों की फलाह बहबूद के लिए दिए गए ताउन को याद किया। बहुत दुख होता है कि कितने नेक इंसान थे, कितना सेल्फलेस सर्विस करते थे वो, और कौम के लिए उसको कितनी चिंता थी, कितनी फिक्र थी। हमेशा वो आगे आगे निकलते थे, अपने कौम को की नहीं बल्कि अपने सारी समाज को और अपने मुल्क को भी की परेशानी रहती थी कि हमारा मुल्क कैसे आगे बढ़ेगा और हमारी कम्युनिटी, हमारा कौम कैसे आगे बढ़ेगा, कैसे इस मुसीबत से निकलेगा। हमेशा वो सड़कों पर आते थे अपनी कम्युनिटी की भलाई के लिए, अपनी कम्युनिटी की बहबूदी के लिए। लेकिन आज बहुत अफसोस की बात है कि वो हमसे जुदा हो गए। ये हमेशा अपने समाज के लिए हमेशा हाजिर रहते थे। कोई भी चिंता हो, कोई भी मसला हो, कोई भी बात हो, हमेशा उसके लिए तैयार रहते थे कि भाई ये काम करना, चाहे किसी अफसर के पास, किसी के पास भी जाना हो तो लोगों का ये काम करना हो। जेब से पैसे तैयार खर्चने के लिए हमेशा तैयार रहते थे। किसी हाजतमंद, किसी को जो भी मसला होता था, हमेशा हंसते हंसते बोलते थे, यार कोई बात नहीं, जो भी बात है हम कर लेंगे, वो बात उसको निपटा देंगे और लोगों का हमें सोचना है, लोगों की भलाई का।
जम्मू कश्मीर की मारूफ अदबी शख्सियत व साहित्य अकेडमी नई दिल्ली नॉर्दर्न रीजनल बोर्ड के कन्वीनर डॉक्टर अजीज़ हाजनी बीमार है। अजीज़ हाजनी में यकान की अलामात पाई गई हैं। श्रीनगर में उनकी इब्तदाई तिब्बी जांच की गई, जिसके बाद उन्हें ILBS दिल्ली मुंतकिल किया गया। माहिर डॉक्टरों की टीम डॉक्टर हाजनी का इलाज कर रही है। अजीज़ हाजनी 20 से ज़्यादा किताबों के मुसन्निफ़ हैं और जम्मू कश्मीर कल्चरल अकेडमी के साबिक़ सेक्रेटरी रह चुके हैं। वक्त एक और ब्रेक के बाद फिर लौटेंगे।